ओम शांति। अॼु जी मिली तारीख़ है 13/5/2024। अॼु मिठा मिठा भावदार चवंदा मीठे मीठे ॿार तव्हां हिते मनुष्य खां देवता पढ़ण जी ट्यूशन वठण आया आहियो, कौड़ी खां हीरो ठहिण आया आहियो। प्रश्न, तव्हां ॿारनि खे हिन पढ़ाई में कोई बि ख़र्चो न लॻंदो छो? छोजी असांजो बाप ई टीचर आहे। बाप ॿारनि सां ख़र्चो कीअं वठंदो? बाप जो ॿार ठहे गोद में अचे त वरसे जो हक़दार थी वेंदो आहे। तव्हां ॿार बिना ख़र्चे कौड़ी सां हीरे जहिड़ो देवता ठाहींदा आहियो। असां ॿार बिना ख़र्चे सां कौड़ी सां हीरे जहिड़ो ठाहींदा आहियूं। भक्ति मार्ग में तीर्थ कंदा, दान पुण्य कंदा त ख़र्चो ई ख़र्चो आहे। हिते त बाप ॿारनि खे राजा ई ॾींदा आहिनि, सॼो वरसो मुफ़्त में ॾींदा आहिनि। पावन ठहो, वरसो वठो, बाप खे बाप सम्झो, बाप जी गोद में अचो ऐं बाबा खां पूरे विश्व जो वरसो वठी वठंदा आहियूं। ओम शांति। ॿार सम्झंदा आहिनि कि असां स्टूडेंट आहियूं। बाप जा स्टूडेंट छा पढ़ंदा आहियो? असां मनुष्य खां देवता ठहिण जी ट्यूशन वठंदा आहियूं। असां आत्मायूं परमपिता परमात्मा सां ट्यूशन था वठूं। हाणे सम्झ में आई कि जनम बाय जनम पंहिंजे खे देह सम्झंदा हुआसीं, न कि आत्मा। हू त लौकिक बाप ट्यूशन जे लाइ ॿियो जॻह मोकिलंदो आहे, सदगति जे लाइ ॿियो जॻह मोकिलंदो आहे। बाप बूढ़ो थियो त पोइ वानप्रस्थ में वञण जी दिलि थींदी आहे, परंतु वानप्रस्थ जे अर्थ खे कोई ॼाणंदो ई न आहे। वाणी खां परे असां कीअं वञी सघंदा आहियूं? बुद्धि में न वेंदो आहे। हाणे असां पतित आहियूं। वाणी खां परे असां कीअं वञी सघंदा आहियूं? बुद्धि में इहे वेंदो ई न आहे। हाणे त असां पतित आहियूं। हितां खां असां आत्मायूं, जाता खां तव्हां आत्मायूं आहियूं, हुते तव्हां पावन हुयो। जाता खां असां आत्मायूं आहियूं, मथां खां परमधाम खां, हुते असां पावन हुयासीं। हिते अची करे पाठ वॼाईंदे असां आत्मायूं पतित थिया आहियूं। हाणे पोइ पावन ठाहिण वारो केरु? पुकारंदा बि आहिनि, हे पतित पावन बाबा अचो। गुरू खे कोई पतित पावन न चई सघंदो। गुरू कंदा आहिनि, पोइ बि हिक में पूरो निश्चय न वेंदो आहे। हिन करे जांच कंदा आहिनि, अहिड़ो कोई गुरू मिले जो असांखे पंहिंजे घर अथवा वानप्रस्थ अवस्था में पहुचाए। हुन जे लाइ ॾाढी युक्तियूं रचंदा आहिनि। जाते ॿुधो फलाणे जी ॾाढी महिमा आहे, हुते वेंदा। जो हिकु जार जो सैम्पलिंग आहे, उनखे तव्हांजे ज्ञान जो तीर लॻंदो। जो हिन जार जो सैम्पलिंग आहे, पंहिंजे दैवी घराने जे जार जो सैम्पलिंग आहे, उनखे तीर ज़रूरु लॻंदो। सम्झंदा आहिनि, इहे त क्लियर ॻाल्हि आहे, बराबरि तव्हां वानप्रस्थ अवस्था में वेंदा आहियो। कोई वॾी ॻाल्हि न आहे। टीचर जे लाइ स्कूल में पढ़ाइण कोई वॾी ॻाल्हि न आहे। भक्तनि खे छा खपे, इहो बि कंहिंखे पतो न आहे। हाणे तव्हां ॿार इहे ड्रामा जे चकर खे सुठी रीति सां ॼाणे विया आहियो। हाणे असां ॿार हिन ड्रामा जे चकर खे सुठी रीति सां ॼाणे विया आहियूं। तव्हां सम्झंदा आहियो, बराबरि बाप ई वरसो असांखे ॾिनो हुई, जो हाणे वरी ॾियनि था। पोइ उहो वरी उन अवस्था में ईंदासीं। तव्हां सम्झंदा आहियो, बाप जो असांखे वरसो ॾिनई, जो हाणे वरी बाबा असांखे ॾियनि था। पोइ उन अवस्था में असां अची वेंदासीं, वरी उहा ई पहिरों वारी अवस्था में शुद्ध पावन आत्मा, हुन अवस्था में अची वेंदासीं। लौकिक बाप त सभिनि खे यादि आहे, पारलौकिक बाप खे त ॼाणंदा ई न आहे। हाणे तव्हां सम्झंदा आहियो, पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करणु सहज ते सहज बि आहे, त डिफ़िकल्ट बि आहे। सहज छो आहे? छोजो उहा असांजी आत्मा जो पीउ आहे, लेकिन देह जी दुनिया में रहंदे हुए ख़ुदि खे देह सां न्यारी आत्मा सम्झी करे सभु कुझु ॾिसंदे हुए सदा कमल नैन, कमल मुख, कमल समान पुष्प रही करे बाप खे यादि करूं।
उन में थोरी महिनत करणी पवंदी आहे। आत्मा एतिरो नंढो सो सितारो आहे, बाप बि सितारो आहे। उस संपूर्ण पवित्र आत्मा, ये संपूर्ण अपवित्र आत्मा, बाबा संपूर्ण पवित्र आत्मा जो असांखे बि हाणे संपूर्ण पवित्र ठाहिनि था। संपूर्ण पवित्र जो संपूर्ण पवित्र जो संग तारे सो त हिकु जो ई संग मिली सघंदो। संपूर्ण पवित्र आत्मा जो संग करण सां जो जीवन तरजी वेंदो। हिन कलयुगी दुनिया खां असां जो बुद्धि योग ॿाहिरि निकिरी वेंदो, असां बि संपूर्ण पावन ठही वेंदासीं। संग ज़रूरु खपे। हाणे कंहिंजो संग खपे? संपूर्ण पवित्र आत्मा जो। पोइ कुसंग बि मिलंदो आहे पंज विकार रूपी रावण जो, उनखे चईंदा आहियूं रावण संप्रदाय। तव्हां हाणे ठहिया आहियो राम संप्रदाय जा, तव्हां राम संप्रदाय ठही वेंदा, पोइ इहे रावण संप्रदाय न रहंदी। इहे ज्ञान, इहे बुद्धि में ज्ञान आहे। राम चईंदा भॻवान खे। इहे असांखे हाणे बुद्धि में ज्ञान आहे न कि हाणे असां राम संप्रदाय जा ठहिया आहियूं। राम चईंदा भॻवान खे, भॻवान ई अची करे राम राज्य स्थापना कंदा आहिनि, अर्थात सूर्यवंशी राज्य स्थापना कंदा आहिनि। राम राज्य बि न चईंदासीं, परंतु सम्झाइण जे में सहज थींदो आहे राम राज्य रावण राज्य। वास्तव में ये सूर्यवंशी राज्य स्थापना तो थिए न। तव्हांजो हिकु नंढो सो पुस्तक आहे हीरे जहिड़ो जीवन कीअं ठहे। हाणे हीरे जहिड़ो जीवन कंहिंखे चइबो आहे? मनुष्य छा ॼाणनि सिवाय असांजे। हीरे जहिड़ो जीवन अर्थात जीअं आत्मा में कोई अवगुण विकार बुराई न हुजे। हाणे हीरे जीवन कंहिंखे चइबो आहे? उहो त असां ई ॼाणो, छो जंहिं बाबा जो ज्ञान सम्झो उहो ई ॼाणे। लिखणो खपे हीरे जहिड़ो जीवन देवता, लिखणो खपे हीरे जहिड़ो देवताई जीवन कीअं ठहूं। देवता अक्षर ऐड थियणो खपे। तव्हां फील कंदा आहियो असां हीरे जहिड़ो जीवन हिते ठाहियूं था न, सिवाय बाप जे ॿियो कोई बि हीरे जहिड़ो जीवन ठाहे न सघे। किताब आहे सुठो, हुन में इहे अक्षर सिर्फ़ु ऐड करो, हीरे जहिड़ो देवताई जीवन। तव्हां आसरी कौड़ी जहिड़ा जनम सां हीरे देवताई हीरे जहिड़ो जन्म सेकंड में प्राप्त करे सघंदा आहियो। छा लिखणो खपे? तव्हां आसरी कौड़ी जहिड़ो जन्म सां देवता आहियूं, हीरे जहिड़ो जन्म तव्हां सेकंड में प्राप्त करे सघंदा आहियो। सिर्फ़ु ख़ुदि खे आत्मा निश्चय करो ऐं परमात्मा खे पंहिंजो पीउ निश्चय करो। सेकंड में आत्मा खे स्मृति आई कि उहो ई त मुंहिंजो बाबा आहे। बसि तव्हां आसरी कौड़ी जहिड़े बिगर कौड़ी ख़र्चो तव्हां पंहिंजो हीरे देवताए हीरे जहिड़ो जन्म ठाहे सघंदा आहियो। ॿार बाप वटि जनम वठंदो आहे, वरसे जो हक़दार थी वेंदो आहे न। ॿार खे ख़र्चो लॻंदो आहे, छा गोद में आयो वरसे जो हक़दार ठहियो। ख़र्चो त बाप कंदा आहिनि न कि ॿार कंदा। ख़र्चो त बाप कंदा आहिनि न कि ॿार कंदो। हाणे तव्हां छा ख़र्चो कयो? बाप जो ठहिण सां कोई ख़र्चो लॻंदो आहे छा? जीअं लौकिक बाप जो ठहिण में ख़र्चो न ईंदो आहे। लौकिक बाप जो ठहिण में ख़र्चो थोरी ईंदो आहे। बसि ॿार जनमियो ऐं बाप जो ठहियो। बाप ईअं थोरी चईंदो इहो मूंखे पैसा ॾे त मां हिनखे पंहिंजो ॿारु सम्झां न। बसि ॿार जनमियो, बाप जो थियो। वैसे पालौकिक बाप जो ठहिण में बि कोई ख़र्चो न आहे। सिर्फ़ु स्मृति जो बटन ऑन थी वञे, सिर्फ़ु स्मृति जो बटन ऑन थी वञे। मां आत्मा, मुंहिंजो बाबा। बाबा चईंदा आहिनि इहे त बाप वेही पढ़ाईंदा आहिनि, पढ़ाए करे असांखे देवता ठाहींदा आहिनि। तव्हां कोई नंढा ॿार त न आहियो, वॾा आहियो न। तव्हां कोई नंढा ॿार त न आहियो न, वॾा आहियो न। बाबा चवनि था
कि तव्हां नंढा ॿार त न आहियो, वॾा आहियो न। बाप जो ठहिण सां बाप राय ॾींदा आहिनि तव्हांखे पंहिंजी राजधानी स्थापना करणी आहे। बाबा चवनि था कि हाणे तव्हांखे मां बाप ॿारनि खे राय ॾींदो आहे कि तव्हांखे हाणे पंहिंजी राजधानी ठाहिणी आहे। तव्हां नंढा ॿार त न आहियो न, बसि ॼाणे वरितो, हाणे बाबा सम्झो, हाणे बाबा खे यादि करे असांखे पंहिंजी पूरी राजधानी ठाहिणी आहे। बाप जो ठहिण सां बाप राय ॾींदा आहिनि कि तव्हांखे हाणे पंहिंजी पूरी राजधानी ठाहिणी आहे। इन में पवित्र ज़रूरु ठहिणो आहे, इन में पवित्र ज़रूरु ठहिणो आहे। ख़र्चो त कुझु बि न लॻंदो आहे। गंगा में वेंदा आहिनि, तीर्थनि ते सनानु कंदा आहिनि, ख़र्चो त कंदा आहिनि। हिते त असां बिगर कोड़ी ख़र्चे बाप खां पूरी विश्व जी राजधानी था वठूं। इन ते त बिगर कौड़ी ख़र्चे असां आत्मायूं पावन था ठहियूं। तव्हांखे बाप ते निश्चय थियो, ख़र्चो लॻियो छा? तव्हां वटि सेंटर्स ते ईंदा आहिनि, तव्हां उन्हनि खे चवंदा आहियो हाणे बेहद जे बाप खां वरसो वठो, हाणे बेहद जे बाप खां वरसो वठो। बाप आहे न, बाप ख़ुदि चवंदा आहिनि मूंखां वरसो तव्हांखे खपे त पतत खां पावन ठहो। पावन ठहिण जी प्रतिज्ञा करो, पोइ बाबा जी मदद बि मिलंदी। तॾहिं तव्हां पावन विश्व जा मालिक ठही वेंदव। ये बि ॼाणंदा आहियो बाप वैकुंठ स्थापना कंदा आहिनि। समझदार ॿार सुठी रीति सम्झंदा आहिनि, समझदार ॿार सुठी रीति सम्झंदा। हुन पढ़ाई में ख़र्चो केतिरो हूंदो आहे? हिते ख़र्चो कुझु बि न आहे। बाबा चवनि था हिते त कुझु बि ख़र्चो न आहे। आत्मा चवंदी आहे असां अविनाशी आहियूं, ये शरीर त विनाशी आहे न। बाल ॿार आदि सभु विनाश थी वेंदा। बाबा चवनि था ये ॿार आदि तव्हांजा, ये दुनिया में जेका बि देह हिकु संबंधी देहदारी आहिनि सभु समाप्त थी वेंदियूं, बाक़ी सभु रहंदियूं आत्मायूं। अच्छा, पोइ एतिरा पैसा जो इकट्ठा कया आहिनि पोइ छा कंदा? ख़्यालु त हूंदो ईंदो न, कोई साहूकार बि हूंदो सम्झो, उन्हनि खे कोई उन्हनि जो कोई आहे न, ज्ञान मिलंदो आहे त सम्झंदा आहिनि हिन हालति में पैसा छा कंदासीं। पढ़ाई त सोर्स ऑफ इनकम आहे न। कोई साहूकार बि हूंदो, सम्झो उनखे कोई बि न आहे, ज्ञान मिलियो त सम्झो ये पैसा, हिन हालति में मां पैसा छा कंदमि। पढ़ाई त सोर्स ऑफ इनकम आहे न। बाबा ॿुधायो हिकु इब्राहिम लिंकन हुयो, ॾाढो ग़रीब हुयो, रात जो जगी करे पढ़ंदो हुयो, पढ़ी पढ़ी करे एतिरो होशियारु थी वियो जो प्रेसिडेंट ठही वियो। ख़र्चो लॻंदो आहे छा? कुझु बि न। ॾाढा आहिनि जो ग़रीब हूंदा आहिनि, उन्हनि सां गवर्नमेंट पैसा न वठंदी आहे पढ़ाई सां, पढ़ाई जा। अहिड़ा ॾाढा पढ़ंदा आहिनि त उहे बि बिगर फी प्रेसिडेंट ठही वेंदा आहिनि, केतिरो वॾो पद पाए वठंदा आहिनि। हीअ गवर्नमेंट बि कुझु ख़र्चो न वठंदी आहे, सम्झंदी आहे दुनिया में सभु ग़रीब आहिनि। बाबा जी गवर्नमेंट, असांखे बि बाबा थोरी चवंदा आहिनि कंहिंखां पैसा वठो। ये गवर्नमेंट बि कुझु ख़र्चो न वठंदी आहे, सम्झंदा आहिनि दुनिया में सभु ग़रीब आहिनि। पर केतिरा बि साहूकार लखपति करोड़पति आहिनि, उहे बि चवंदा असां त ग़रीब आहियूं, उहे बि चवंदा असां ग़रीब आहियूं, हा न। छोजी ग़रीब देश जा आहिनि, सत्युग जे हिसाब सां त सभी ग़रीब आहिनि। असां हुननि खे साहूकार ठाहींदा आहियूं, भले धन केतिरो बि हुजे, तव्हां ॼाणंदा आहियो। बाक़ी त थोरो समय आहे, पोइ एतिरो धन काॾे कंदा, इहे सभु मिटी में मिली वेंदो, त ग़रीब ठहिरिया न। सॼो मदार पढ़ाई ते आहे। बाप ॿारनि सां पढ़ाई जो छा वठंदो? बाप त विश्व जो मालिक आहे। ॿार ॼाणंदा आहिनि असां भविष्य में इहे ठहींदासीं। बाप ॿारनि सां पढ़ाई छा वठंदा? बाप ॿारनि सां पढ़ाई छा वठंदा? बाप त विश्व जो मालिक आहे न। ॿार ॼाणंदा आहिनि असां भविष्य में इहे ठहींदासीं, अर्थात बाबा पढ़ाई बि पढ़ाईंदा त बि असांखां कुझु वठंदा थोरी। बाप त विश्व जो मालिक आहे। ॿार ॼाणंदा आहिनि असां भविष्य में इहे ठहींदासीं।
छा ठाहींदासीं? श्री लक्ष्मी श्री नारायण ठाहींदासीं। बाबा चवनि था न तव्हां नंढा त न आहियो, हाणे बाबा असांखे राय ॾियनि था की तव्हां राजधानी ठाहियो। मां आयो आहियां इहे स्थापना करणु। बैच में बि सम्झानी आहे, नई नई इन्वेंशन निकिरंदी रहंदियूं आहिनि। शिव बाबा चईंदा आहिनि असांजी जो आत्मा आहे उन में सॼो पार्ट नूंदल आहे। जो विकारी पतित आहिनि उन्हनि खे बाप अची करे पावन ठाहींदा आहिनि। इहे त तव्हां ॼाणंदा आहियो 5000 वर्ष पहिरियों बाप सां विश्व जी बादशाही वरिती हुई न। मुख्य ॻाल्हि आहे बाप चईंदा आहिनि मामेकम यादि करो। सम्मुख चईंदा आहिनि रथ मिलियो त बाप बि अची वियो। रथ त ज़रूरु हिकु फिक्स हूंदो न, इहो ठहियलु हिकु ड्रामो आहे, इहो चेंज न थी सघंदो आहे। ईअं न की बाबा ॿिए जन्म में ॿिए रथ में अचे। चईंदा आहिनि इहे जवारी कीअं प्रजापिता ब्रह्मा ठाहींदो, सम्झंदा आहिनि इहे त जवारी हुयो। माण्हू ॿार सम्झंदा आहिनि की इहे जवारी कीअं प्रजापिता ब्रह्मा ठाहींदो। दुनिया वारा चईंदा सम्झंदा आहिनि इहे त जवारी आहे। जवारात हिकु हूंदी आहे इमिटेशन, ॿी हिकु रियल। इन में बि रियल जवारात बाप ॾींदा आहिनि जो पोइ उहा छा कमु जा। जॾहिं बाबा जो एॾो ज्ञान गुण शक्तियुनि जो खज़ानो असांखे मिले थो, उनजे अॻियां उहा इमिटेशन वारा जवार कोई कम जा न आहिनि। इहा आहे ज्ञान रत्न। बाबा चवनि था इहे आहिनि ज्ञान जा रतन। इन जे साम्हूं हुन जवारात जी छा क़ीमत। जॾहिं इहा रतन मिली आहे त सम्झो इहे जवारात जो धंधो त कोई कम जो ई न आहे। जॾहिं एॾा सारा रतन मिलिया त दुनिया में उहो जवारातनि जो धंधो कोई कम जो ई न आहे। इहा अविनाशी ज्ञान रतन हिकु लख रुपए जो आहे। केतिरियूं तव्हांखे रतन मिलंदा आहिनि, इहे ज्ञान रतन ई सचा ठही वेंदा आहिनि। हिकु ॻाल्हि में ॾिसो कीअं बाबा जो ज्ञान रतन कहिड़ो कमु थो अचे, कीअं उनखे यूज़ करे आत्मा खे सुख शांती ख़ुशी मिलंदी आहे, कहिड़ी प्राप्ति थींदी आहे। हिकु लख रुपए जो इहे अविनाशी ज्ञान रतन आहे। दुनिया में माण्हू जे पैसे खे कमाए करे सुख वठणु चाहिनि था उन सां नथो मिले, लेकिन बाबा जे हिकु ज्ञान जे पॉइंट खे बुद्धि में सम्झी करे उनखे जीवन में धारण करण सां केॾी सुख शांती ख़ुशी थी मिले। केतिरा तव्हांखे रतन मिलंदा आहिनि, इहे ज्ञान रतन ई सचा ठही वेंदा आहिनि। तव्हां ॼाणंदा आहियो बाप असांखे इहे रतन ॾींदा आहिनि झोली भरण लाइ। इहे मुफ़्त ई मिलंदा आहिनि, ख़र्चो कुझु न आहे। अॼु माण्हू सुठी चीजूं वठंदा सुख प्राप्त करण लाइ, लेकिन उन सां सुख नथो मिले। लेकिन बाबा जी ज्ञान खे सम्झी करे बाबा सां गॾु हर कर्म कंदे हुए जो इंद्रियनि खां परे वारो सुख मिलंदो आहे, उहो सुठो या इहो सुठो। त इहे ज्ञान रतन ई पोइ सत्युग में त असांखे उहा हाणे जेतिरो असांखे उन ज्ञान रतन सां सुख मिलंदो, पोइ हुते धन संपत्ति सां सुख मिलंदो, लेकिन उहो त डिग्री कम थी वेंदी न। तव्हां ॼाणंदा आहियो बाप इहे रतन ॾींदा आहिनि झोली भरण लाइ। इहे मुफ़्त में मिलंदा आहिनि, ख़र्चो कुझु बि न आहे। हुते त दीवारनि छतनि में बि हीरे जवाहरात लॻल हूंदा, हुनजी वैल्यू छा हूंदी, वैल्यू पोइ हूंदी आहे। हुते वैल्यू पोइ में बाद में थींदी आहे। हुते त हीरे जवाहरात बि असांजे लाइ कुझु न आहे, छोजो हुते त इलाही हूंदो न। पोइ धीरे जॾहिं पॉपुलेशन वधंदी पोइ हुनजी वैल्यू थींदी वेंदी द्वापर युग खां। इहे त ॿारनि खे निश्चय थियणो खपे। हुते त हीरे जवाहरात बि तव्हांजे लाइ कुझु बि न आहिनि, त इहे ॿारनि खे निश्चय थियणो खपे। ॾिसो कीअं असां एॾी सारी चीज़ुनि खे यूज़ करे वठंदासीं भरपूर, जीअं त खेॾी पोइ जेका बचियल आदि हूंदा जो वैल्यू ख़तमु, वैल्यू असां वटि त सुठा हूंदा, पोइ धीरे जॾहिं
उहा जी डिग्री कम थी वेंदी, मतिलबु ओतिरी चमक आदि न रहंदी, पोइ दुनिया वारा यूज़ कंदा। बाप सम्झायो अथनि इहे त रूप बि आहे, बसंत बि आहे। बाबा जो नंढो रूप आहे न। बाबा सम्झायो अथई मुंहिंजो रूप बि आहे त मां बसंत बि आहियां, मुंहिंजो त नंढो रूप आहे। उन्हनि खे ज्ञान सागर चइबो आहे। इहे ज्ञान रत्न आहिनि जंहिंसां असां ॾाढा धनवान ठहींदासीं। बाक़ी कोई अमृत आदि पाणी आदि जी बरसाति न आहे। पढ़ाई में पाणी जी ॻाल्हि न हूंदी आहे, पावन ठहिण में ख़र्चे जी ॻाल्हि न आहे। पढ़ाई में पाणी जी ॻाल्हि न थींदी आहे, हिते त पढ़ाई आहे न। पावन ठहिण में ख़र्चे जी ॻाल्हि न आहे। तव्हांखे हाणे विवेक मिलियो आहे, सम्झंदा आहियो पतित पावन त हिकु बाप ई आहे। असांखे हाणे विवेक मिलियो आहे न, सम्झ मिली आहे। सम्झंदा आहियो पतित पावन त हिकु बाप ई आहे। असांखे हाणे सम्झ मिली आहे, हाणे असां सम्झूं था की पतित पावन त हिकु बाप ई आहे। तव्हां पंहिंजे योग बल सां पावन ठहो था, ॼाणंदा आहियो पावन ठही पावन दुनिया में हलंदासीं। हाणे राइट आहे इहो उहो, हिननि सभिनि ॻाल्हियुनि में बुद्धि हलणी खपे। ड्रामा में इहे भक्ति जो पाठ बि थियणो ई आहे। सभु इहे ॻाल्हियूं न सम्झंदा, छोकी सभु थोरी साहूकार सतयुग में अचण वारा आहिनि एॾो धन सां। हिन करे इहे ज्ञान रत्न उन्हनि जी ई बुद्धि में वेंदा जेके सतयुग में ऊच पद पाइणो आहे। त बाबा चवनि था कि हाणे हिननि सभिनि ॻाल्हियुनि में बुद्धि हलणी खपे। ड्रामा में इहे भक्ति जो पाठ बि थियणो ई आहे। बाप चवंदा आहिनि हाणे तव्हांखे पावन ठही पावन दुनिया में हलणो आहे। बाप चवनि था हाणे तव्हां सभिनि खे पावन ठही करे पावन दुनिया में हलणो आहे। जो पावन ठही वेंदा उहे ईंदा। सभिनि खे पावन ठही करे ज्ञान रत्न पोइ जेतिरा बुद्धि में धारण हूंदा, संस्कार ठही वेंदा, उन अनुसार असां पोइ पंहिंजे समय ते अची करे पाठ वॼाईंदासीं। त जो पावन दुनिया जो पावन ठहींदा उहे ई ईंदा। जो हिते सैम्पलिंग थींदी हिते उहे ई निकिरी ईंदा। बाक़ी थोड़ी सम्झंदा उहे त दुबनि में फसियल ई रहंदा। जॾहिं ॿुधंदा तॾहिं पिछाड़ी में चईंदा ओ प्रभु तव्हांजी लीला, तव्हां पुराणी दुनिया खे कीअं नया ठाहींदा आहियो। तव्हांजो इहे ज्ञान अख़बारुनि में बि ॾाढो पइजी वेंदो। ॾिसो कोई ॻाल्हि जॾहिं फैलंदी आहे त सेकेंड में फैलंदी आहे पूरी दुनिया में। हाणे किथे कुझु थिए पूरी दुनिया में हाणे न्यूज़ पवंदी फलानी जॻह इहे थियो। तव्हांजो इहे ज्ञान अख़बारुनि में ॾाढो पइजी वेंदो। ख़ासि इहे चित्र अख़बार में रंगीन विझो। ऐं लिखी ॾियो शिव बाबा प्रजापिता ब्रह्मा द्वारा पढ़ाए करे स्वर्ग जो मालिक इहे लक्ष्मी नारायण ठाहींदा आहिनि। ॾिसो पहिरियों त माण्हू पंहिंजी प्रदर्शनी, हाणे त बाबा चवनि था कि अख़बारनि में बि विझी ॾियो। हाणे त समय अची वियो ऐं एॾा सारा माण्हू पहचाननि बि था, त अख़बारनि में बि विझी छॾियो ऐं लिखो शिव बाबा प्रजापिता ब्रह्मा द्वारा पढ़ाए करे स्वर्ग जो मालिक लक्ष्मी नारायण ठाहिनि था। कीअं ठाहिनि था? यादि जी यात्रा द्वारा। यादि कंदे कंदे असांजी कट उतरी वेंदी। तव्हां खड़े सभिनि खे रास्तो ॿुधाए सघंदा आहियो। तव्हां खड़े सभिनि खे रास्तो ॿुधाए सघंदा आहियो। त बाबा चवनि था, बाप चवंदा आहिनि मामिकम यादि करो। पहिरियों त बाबा चवंदा आहिनि कि 3 पैर पृथ्वी जा खपनि। हाणे त बाबा चवंदा आहिनि तव्हां खड़े सभिनि खे रास्तो ॿुधाए सघंदा आहियो। छोकी ॾिसो असां अख़बारनि में छपवाईंदासीं, पोइ कोई बि माण्हू अख़बार पढ़ंदो आहे त कोई बीठे बि पढ़े, कोई बीठे बि पढ़ंदो, त उन्हनि खे बि ये रास्तो खड़े ई मिली वेंदो कि ख़ुदि खे आत्मा सम्झो, परमात्मा खे परमधाम में यादि करो त अहिड़ा लक्ष्मी नारायण जहिड़ा ठही वेंदा।
बाबा चवनि था बाप चईंदा आहिनि मामिकम यादि करो पंहिंजे खे आत्मा सम्झो। बाप चईंदा आहिनि मामिकम यादि करो पंहिंजे खे आत्मा सम्झो। घड़ी घड़ी यादि दिलाए करे पोइ ॾिसो उन्हनि जो चहिरो कुझु बदिलंदो आहे, नैन पाणी सां भिगंदा आहिनि, तॾहिं सम्झो कुझु बुद्धि में वेहींदो आहे। जॾहिं असांखे बाबा सां एॾो प्यारु हूंदो न, तॾहिं हुननि आत्माउनि खे बि उहो प्यारु अनुभव थींदो। तॾहिं हुननि आत्माउनि खे बि बाबा जो प्यारु अनुभव थींदो। तॾहिं सम्झो उन्हनि जी बुद्धि में कुझु वेठो, तॾहिं सम्झो उन्हनि जी बुद्धि में कुझु वेठो। त ॾिसो बाबा असांखे युक्ति ॿुधाइनि था, अगरि उन्हनि जा नैन पाणी में भिगंदा आहिनि तॾहिं सम्झो कुझु बुद्धि में वेहींदो आहे। पहिरियों इहे हिकु ॻाल्हि ई सम्झाइणी आहे। 5000 वर्ष पहिरियों बि बाप चयो हुई मामिकम यादि करो। 5000 वर्ष पहिरियों बि बाबा चयो हुई मामिकम यादि करो। शिव बाबा आयो हुयो तॾहिं त शिव जयंती मल्हाईंदा आहिनि। भारत खे स्वर्ग ठाहिण लाइ इहे ई सम्झायो हुई कि मामिकम यादि करो त तव्हां पावन ठही वेंदा। नंढे नंढी ॿार बि ईअं वेही सम्झाईंदा। बेहद जो बाप शिव बाबा ईअं सम्झाईंदा आहिनि। बाबा अक्षर ॾाढो ई मिठो आहे। बाबा ऐं वरसो एतिरो निश्चय में ॿारनि खे रहणो खपे। इहा आहे ई मनुष्य खां देवता ठहिण जो विद्यालय। देवता हूंदा ई आहिनि पावन। हाणे बाप चईंदा आहिनि पंहिंजे खे आत्मा सम्झी मूंखे यादि करो, मन मना भव। हाणे बाप चईंदा आहिनि पंहिंजे खे आत्मा सम्झी करे मूंखे यादि करो, मन मना भव। अक्षर ॿुधियो न ॿुधे, अक्षर ॿुधिया आहिनि न ॿुधिया हुजनि त बाप ॿुधाईंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि मां ई पतित पावन, मूंखे यादि करो त तव्हांजी खाद निकिरी वेंदी, तव्हांजी आत्मा मां खाद निकिरी वेंदी ऐं सतो प्रधान ठही वेंदो। बाप चईंदा आहिनि मां ई पतित पावन, मूंखे यादि करो त तव्हांजी खाद निकिरी वेंदी ऐं तव्हां सतो प्रधान ठही वेंदो। महिनत ई इहा आहे न। ज्ञान जे लाइ त सभु चई ॾींदा आहिनि ॾाढो सुठो आहे, फर्स्ट क्लास ज्ञान आहे, परंतु प्राचीन युग जी ॻाल्हि की कोई ॼाणंदो ई न आहे। महिनत इहे ई आहे कि हिन कलयुगी कीचड़ जहिड़ी दुनिया में रहंदे हुए कमल पुष्प समान स्थिति धारण करे सिधा ख़ुदि खे आत्मा समझ बाप खे यादि करो, सतो प्रधान ठहो, पंहिंजी आत्मा में जो खाद आहे उहो कढो। इहे ई महिनत आहे। पावन थियण जी ॻाल्हि तव्हां ॿुधाईंदा आहियो त बि सम्झंदा न आहिनि। बाप चईंदा आहिनि तव्हां सभु पतित तमो प्रधान थी विया आहियो। हाणे पंहिंजे खे आत्मा सम्झी मूंखे यादि करो। असुल त आत्मायूं मूंसां गॾु ई परम धाम में रहंदियूं। मूंखे तव्हां सॾु बि कंदा आहियो न, ओ गॉड फादर। हाणे मां आयो आहियां त मुंहिंजी मत ते हलो। इहा आहे ई पतित खां पावन थियण जी मत। इहा कहिड़ी मत आहे? बाबा असांखे कहिड़ी मत ॾियनि था। हाणे मां आयो आहियां, तव्हां मुंहिंजी मत ते हलो। इहा आहे ई पतित खां पावन ठहिण जी मत। बाबा असांखे पावन ठहिण जी मत ॾियनि था। मां आहियां ई सर्वशक्तिवान एवर पावन आहियां मां। हाणे तव्हां मूंखे यादि करो। इन खे ई प्राचीन राजयुग चइबो आहे। तव्हां धंधे आदि में भल रहो, ॿार आदि बि संभालो, सिर्फ़ु पंहिंजी बुद्धि योग मूंसां गॾु लॻाए रखो ऐं सभिनि सां हटाए करे मूंसां गॾु बुद्धि योग लॻायो। निराकार ख़ुदि खे आत्मा सम्झी करे निराकार बाप खे परम धाम में यादि करो। पंहिंजो बुद्धि योग मूंसां लॻायो। इहा सभिनि खां मुख्य ॻाल्हि आहे। इहे न सम्झो त गोया कुझु बि न सम्झो। ज्ञान जे लाइ त चईंदा आहिनि ॾाढो सुठो ज्ञान आहे, पवित्रता बि सुठी आहे, परंतु असां पवित्र कीअं ठहूं?
परंतु असां पवित्र कीअं ठहूं हमेशह जे लिए इहा ॻाल्हि सम्झंदा न आहिनि। हमेशह जे लाइ इहे ॻाल्हि सम्झंदा न आहिनि। देवता हमेशह पवित्र हुया न असां हुननि जे एग्ज़ाम्पल ॾिसूं जॾहिं असां चऊं था देवी देवता आहिनि की तव्हां संपूर्ण निर्विकारी त उहे बि पवित्र रहंदा हुया न उहे बि पवित्र रहंदा हुया। त माण्हू सोचंदा आहिनि इहा ॻाल्हि हमेशह जे लाइ इहा ॻाल्हि सम्झंदा न आहिनि की असां पवित्र कीअं रहूं। देवता हमेशह पवित्र हुया न उहो कीअं ठहिया इहा ॻाल्हि पहिरियों सम्झाइण जी आहे। परमात्मा जी शक्ति सां ई आत्मा में एतिरी शक्ति ईंदी आहे कि उहा सदा ई पवित्र रही सघे। बाप चईंदा आहिनि मूंखे यादि करो, यादि सां ई असांजा पाप कटजंदा, यादि सां ई असांजा पाप कटजंदा, यादि सां ई असां संपूर्ण वैष्णवी आत्मा थी वेंदासीं, यादि सां ई असां संपूर्ण वैष्णवी आत्मा थी वेंदासीं, यादि सां ई असांजा पाप कटजंदा ऐं तव्हां देवी देवता ठही वेंदा। एक देवी देवता अर्थात संपूर्ण वैष्णवी आत्मा जेकी अपवित्रता जी अविद्या हुजे, जेको परफेक्ट कमल जो फूल परफेक्ट गुलाब जे फूल मुआफ़िक़ हुजे, अर्थात जेकी अपवित्रता जेके टच बि न करे, जंहिंमें जेका सर्व गुणनि जी खुशबू चारों ओर फैलाईंदो रहे। अच्छा मीठे मीठे सिकिलटे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार स्वयं खे ग़रीब सां साहूकार ठाहिण लाइ बाप सां अविनाशी ज्ञान रत्न वठणा आहिनि। इहे हिकु हिकु ज्ञान जो रत्न लख रुपए जो आहे। जेतिरो असां ज्ञान रत्न बुद्धि में धारण कंदासीं ओतिरो असां साहूकार थींदासीं। इन्हनि जी वैल्यू ॼाणे करे पढ़ाई पढ़णी आहे। ये पढ़ाई ही सोर्स ऑफ इनकम आहे। हिन सां ई ऊच पद पाईंदासीं। पापा खे यादि करे पावन त ठहिणो ई आहे, लेकिन भविष्य में ऊच पद पाइण लाइ ज्ञान रत्ननि जी धारणा बि करणी आहे और संस्कार बि ठाहिणा आहिनि। ॿियो आहे राम संप्रदाय में वञण लाइ संपूर्ण पवित्र जो हिकु बाप आहे, हुन सां सदा संग रखो, हुनजो सदा संग रखो। कुसंग सां सदा दूर रहणो आहे। बाबा चवनि था कुसंग सां सदा दूर रहणो आहे। सभिनि सां बुद्धियो खटाए हिकु बाप सां लॻाइणो आहे असांखे। वरदाना शक्तिशाली यादि वारा सेकेंड में पद्मनि जी कमाई जमा करण वारा पद्मा पदम भाग्यशाली ठहूं। असांजी यादि एतिरी शक्तिशाली हुजे जो हिकु सेकेंड जी यादि में पद्मनि जी कमाई जमा थिए। जंहिंजे हर क़दम में पदम हुजनि त केतिरी पदम जमा थींदा। हिन करे चइबो आहे पद्मा पदम भाग्यशाली। जॾहिं कंहिंजी सुठी कमाई थींदी आहे त हुनजे चहिरे जी फलक ई ॿियो हूंदी आहे। त असांजी शकल सां बि पद्मनि जी कमाई जो नशो ॾेखारे मिले। असांजे शकल सां बि पद्मनि जी कमाई जो नशो ॾेखारे मिलणु खपे न। उहे स्थूल धन भले असां वटि न आहे, लेकिन असां वटि आत्मा में ज्ञान गुण शक्तियुनि जो धन एतिरो हुजे, एतिरी भरपूर आत्मा असां हुजूं जो असांजी शिकिल सां पद्मनि जी कमाई जो नशो सदा ॾेखारे मिले। अहिड़ी रूहानी नशो रूहानी ख़ुशी हुजे जो अनुभव करे कि इहे त न्यारा ई माण्हू आहिनि, इहे त दुनिया में रहंदे हुए सभिनि खां न्यारा माण्हू आहिनि।
स्लोगन आहे, ड्रामा में सभु सुठो ई थियणो आहे, हिन स्मृति सां सदा बेफ़िक्र रहो। ड्रामा में सदा सुठो ई थियणो आहे, हिन स्मृति सां सदा ही बेफ़िक्र रहो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।